हरजी भाटी बाबे ने अरज करे, बाबा आप थको औरों ने किने दाऊं तो हमें किणरी पोळ जाय करो पुकार। पुकार। राजा विजय सिंह बाबा परसो मांगे, हमें परसो नहीं है पंडित रे हाथ। हाँ। ए बाबा विजय सिंह परसो मांगे है के घोड़े दाळ सराओ भाई, रिजका सराओ, हाँ। अगाड़ी पसाड़ी तोड़ाओ। हमें परसा मांगे है, पण परसो म्हारे हाथ है कोई। पंडित रे हाथ परसो कोनी, बापजी हाथ मने घोणी में घाल पील दी। आळस गोळ ने उठो अजमाल रो, दया करे ने होमी भाळ। 17 ग्वाळ सदाई पीर रामा, हमें पीर पंडित री म्हारे लेजो सार। यो हायल करिए। तो ये संत है जो नाथों वाली पादड़ी दोनों ही भाई जोधपुर किले माथे जान पहुंचिया। का तीनों री हायल हुणी, जरा लीले हीस करी के वो के बापजी, 9 मुण घास घोड़े रे आगे राळियो। अने धोन पाव पाड़े हाली मुस्ती के फुर्ती कर भाई। ए म्हारे माथे बिणे आज देखो कन। 46 साल सिंगों वाली हाले बाबा, सिंग पलट ने कर दो सियाळ। सियाळ। आळस बोड़ उठो धणी रामा, दया करे ने होमी भाळ। भाळ। 17 ग्वाळ सदाई पीर रामा, जनो पीर पिंडतरी बाबा लेजो सार। यो हायल करिए।